हम अपने 18 साल की उमरिया में ऐसा हालात बहुत देखनी कि हम अपने 18 साल उमरिया में ऐसा हालात बहुत देखनी। दिल थामे वाला हाथ देखनी कि दिल थामे वाला हाथ देखनी, मिले वाला जज्बात देखनी। बुरा तब हमके लागल कि जब आजमगढ़ पार्कवा में केहू और के साथ देखनी। अब न साथ छोड़ब सब कहेला, दीवाना बना के लो मुँह मोड़ लेला। रात भर जागल रही आवे ना। आदमी बछिया या परिया खरीदत समय भी पूछेला कि एकर माई कितना दूध देत रहे। तो हई जवन तू आज कुल देखावत पकावत ह उ एकर सरासर दोस्त तोहरे माई पजात। काहे कि पुरानी कहावत है कि जैसन काकर वैसे बिया, जैसे माई वैसे धिया। ससुरा में जाइबू त कौन गुल खिलैबू अहि रे बाबा, नैहरे में ये तना सिंगार आहि रे बा। कि तू आँख मत मरिया हम आँख मार दे, कि तू आँख मत मरिया हम आँख मार दे। अगर कौनो भोसड़ी वाला ढेर बोली ना तो पीछवा से फाड़ दे। हे तो असली आजमगढ़ियन के पहचान बा, ये तो असली आजमगढ़ियन के पहचान बा। सब कुकुर पे एगो से रहोई आज जे। ए भाई का के उ शादी बियाह करी आ का के उ अपने मेहरारू पर जी अमरी। का बोले भैया? अरे भाई काली पेपर में पढ़नी एगो लड़की अपने आशिक के चक्कर में अपने मर्दा के जहर दे के मार देला मर्दे। कि छुअले पे करंट लग जाला ई बहुत बड़का बवाल बा, कि छुअले पे करंट लग जाला ई बहुते बड़का बवाल बा। ई केहू औरू के ना ए जान, ई यादव जी के माल बा। रखले बानी नई हर में वहिरान के, ढेर बोलब तो पिटाबाई दे हब बांध के। अरे रखले बानी। आजकल भारत में मेहरारून का ऊ हाल भयल कि भैया 75% राण होके मरत हई। हालांकि रीति रिवाज के अनुसार अगर मर्द के रहते हुए मेहरारू को मौत हो जाए तो ओके स्वर्ग मिलेला, लेकिन त जब पति का कपार खोइबू त कहाँ से सती कहइबू। सैया सजन बले रूठी तनवा पुकार नाई